समदिरकुन जय सेवा, नना मंगम विषयमराव। प्रपंच आदिवासी दिनोत्सवम आगस्टु 9 ऐक्यराज्य समिति गुर्तिस्ता। बारितके प्रपंचव्याप्तंगा मनवलिर आदिवासुलकुन स्थितिगतुलकु, ऊर संस्कृति सांप्रदायालकु, जीवन विधानम समदी ऊरकुन गौरवम सियाना इंजरे अस्तित्वम ऊर भाषा संस्कृति सांप्रदायालकु सोंजर मंतां काबट्टी इचुरिचुर कंपल्सरी ऊरकुनु सुधरी कियाना, मुन्ने ओयाना, ऊरकुनु गौरविंचना इंजरे प्रपंच आदिवासी दिनम आगस्टु 9 दगा डिसैड कीता ऐक्यराज्य समिति। अद संदर्भंगा नेंडु उट्नूर आईटीडीए पीओ खुशबू गुप्ता मैडमुनु भेट मायवलाता, विनति पत्रम सीवलाता। राजगोंड सेवा समिति राष्ट्र अध्यक्षुलु पेंदूर प्रभाकर, नन्ना राजगोंड सेवा समिति राष्ट्र प्रधान कार्यदर्शिगा सीसी ईसारी घनंगा प्रपंच आदिवासी दिनोत्सवम कियाना इंजरे पीओ मैडमुनु वेहवलाता। बारितके मावा गोंडी भाषातुनु राज्यांगम नगा 8व शेड्यूल ना चेर्चना अनि धर्म कोड गिरे माकु सेपरेट वायना इंजरे इनके बगा गिरे आगस्टु 9 दगा प्रपंच आदिवासम बोरैते कीसेर मंतेर ऊर समदिरे इदुंदी निनादम प्रभुत्वमुनु, सेंट्रल गवर्नमेंटनु, राष्ट्र गवर्नमेंटनु इदु निनादम सोंदना अस्केना माकु लाभम आंता, सेल्ते वेले नष्टम आयवल मंता, नष्टम आसेरन मंता, आलरेडी नष्टम आता, भाषात पोरो, धर्मत पोरो नष्टम आता काबट्टी नेंडु प्रभुत्वम गुर्तिंपु सीसेर सेले काबट्टी नेंडु कंपल्सरी गुर्तिंपु सीयना 8व शेड्यूल तगा राज्यांगम नगा गोंडी भाषातुन अनि धर्म कोडुन तानलासी नार नाटे आगस्टु 9 तगा उंदी डिमांड समदिरे इदेन वेहाना। मावा गोंडी भाषातुन राज्यांगम ना चेर्च सीयना इंजरे केंद्र राष्ट्र प्रभुत्वालकु समदिरे मिमेट वेहाना इंजरे जय सेवा कीसेर मंतोम। आने गुसेडिगुट्टा तगा इदु प्रपंच आदिवासी दिनोत्सवमुनु सारमेडीर, राय सेंटरकु आने संघालकु पाटलाल देवरी समदिरे राजकीय नायकुलु समदिरे तेनु विजयवंतम कियाना इंजरे जय सेवा कीसेर मंतोम।